अरे जैसे ताइब दिखल हो बबुआ, जैसे ताइब दिखल हो बबुआ, अरे कुलावा के दियनवा एको बच्चियों दे देता कि एको बेटी दे देता, एको बच्चियों दे देता करे खातिर कन्या धनवा, एको बच्चियों दे देता करे खातिर कन्या धनवा, एको बेटी दे देता। जैसे दाइम दिखल हो बबुआ, कुलावा के दियनवा एको बेटी दे देता। जैसे दाइम दिखल हो बबुआ, कुलावा के दियनवा एको बेटी दे देता, एको बच्चियों दे देता करे खातिर कन्या धनवा, एको बच्चियों दे देता करे खातिर कन्या धनवा, एको बेटी दे देता। याद है हो भेजती स्कूल जतना पढ़ित पढ़बैती, ओकरा के सीए बोने पढ़े सिखबैती। भेजती स्कूल जतना पढ़ित पढ़बैती, ओकरा के सीए बोने पढ़े सिखबैती। दोबारा दमाद उतरती। हमन के भोजपुरियांचल में जब भी कोनो बाप अपना बेटी खातिर दुल्हा खोजे निकलेला या पढ़ावेला, सोचेला कि डॉक्टर, इंजीनियर, वैज्ञानिक, बहुत रुपया कमाए वाला तो लोग होई, लेकिन एसपी और डीएम से बड़हन पद जनबे नहीं करेला के भोजपुरी। ऐसे कहता है अरे दोबारा दामाद उतरती, दोबारा दामाद उतरती, डीएम का पतनवा एगो बेटी दे देता। दोबारा दामाद उतरती, डीएम का पतनवा एको बच्चियों दे देता, एको बेटी दे देता करे खातिर कन्या धनवा, एको बच्चियों दे देता करे खातिर कन्या धनवा, एको बेटी दे देता करे खातिर कन्या धनवा, एको बच्चियों दे देता करे खातिर कन्या धनवा, एको बेटी दे देता एको बच्चियों दे देता। बहुत बहुत धन्यवाद।